देश हित में उठाए जा रहे आपके हर कदम पर देश आपके साथ खड़ा है, सारी देश की मातृशक्तियां आपके साथ खड़ी हुई हैं। प्रार्थना किए हैं कि हमारे प्रधानमंत्री जी दीर्घायु रहें, स्वस्थ रहें, उनके ऊपर आशीर्वाद रहे खारून दाई गंगा मैया का। अइसन बेटा ला जनम दे हे तो हर माता एक दीप जलावय अउ अपन बेटा ला मोदी जी जइसे बेटा होय के आशीर्वाद प्राप्त करय। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर नाम है कान्हा राजपूत। आप मन देखत हो सीजी भास्कर। पाछू म देख सकत हो कि महादेव घाट ला आज कोन प्रकार ले सजा दे गे हावे। कारण का है, अपन बता देथों मैं कि आज प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी के जन्म दिवस हे, तो ओही उपलक्ष्य म जो महिला मोर्चा के जो बीजेपी विंग हावे मन के, ओमन है ना खारून आरती के आयोजन करे रहिस हे, जेमा हमर छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री श्री विष्णुदेव साय जी घलो मौजूद रहिस हे, ओमन आरती करिन हे। अब हमन प्रयास करबो जे मन कना जाकर के बात करे, का है, कैसे, पूरा पूछबो। दीदी, आज आप मन ला ये जो प्रधानमंत्री जी के जन्म दिवस ला आप मन थोड़ा अनोखा तरीका ले मनाए हवा, ये जो अपन सोच कैसे आइस, अपन कैसे सोचे हवा, वो कैसे आयोजन करे हवा आप? देखो, ये हमर साध्वी प्रज्ञा भारती है, वो हमर प्रेरणा स्रोत रहिस हे। ऐसे भी हमर जो भारत देश है, वो हिंदू सनातन संस्कृति के देश है, और जेन प्रकार से हमर संस्कृति ला और हमर जेन धर्म है, तेकर रक्षा करे के काम प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी करत हे। ये देश के बेटा के होए के नाते, वो हा एक प्रधानमंत्री होए के नाते, वो हा पूरी तरह से ये देश के जेन जनता है, तेकर मन के सुख समृद्धि बर काम करत हे, ये देश के संस्कृति संस्कार बर काम करत हे। आज ओकर 75वां जन्म दिवस हे, तो एमा हमन निर्णय लेन कि काबर न हम हमर प्रधानमंत्री के जन्मदिन पे हम एक दीप माँ के नाम लगावन। काबर कहीं ना कहीं माँ होथे, वो जननी होथे, और माता जेन अइसन बेटा ला जनम दे हे, तो हर माता एक दीप जलावय अउ अपन बेटा ला मोदी जी जइसे बेटा होए के आशीर्वाद प्राप्त करय। अउ जेन मैया हे, गंगा मैया, हमर खारून मैया हे, जे छत्तीसगढ़ के जीवनदायिनी हे, रायपुर के जेन महादेव घाट हे, यहाँ पवित्र महादेव के जेन मंदिर हे, ओकर किनारे में बहत हे अउ बहुत ही सिद्ध मंदिर हे। तो हम सोचेन कि हमर प्रधानमंत्री के सुख, जेन हमर प्रधानमंत्री ओकर दीर्घायु होए के कामना करत हुए, हम सबके परिवार के सुख समृद्धि के कामना करते हुए हम एक दीप यहाँ जलावन कहिके, अउ उही कड़ी में आज हम खारून मैया के महाआरती करे हन अउ दीपदान करे हन सब। दीदी, छत्तीसगढ़ म आ करके आज खारून आरती करे हव आप मन, प्रधानमंत्री जन्म दिवस रहिस हे, कैसे रहिस माहौल, कैसे, का कहना चाहिए आप मन? आज हमने हमारे यशस्वी प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी जी के जन्मोत्सव पर एक खारून नदी के तट पर, खारून नदी जो गंगा स्वरूपा है, उनके तट पर एक भव्य दीपदान और महाआरती की है। प्रधानमंत्री जी के यशस्वी जीवन, दीर्घायु जीवन की कामना को लेकर कि वे देश का गौरव बढ़ा रहे हैं। आरती करके समस्त मातृशक्तियों ने छत्तीसगढ़ की जनता की ओर से ये संदेश दिया है कि मोदी जी, देश हित में उठाए जा रहे आपके हर कदम पर देश आपके साथ खड़ा है, सारी देश की मातृशक्तियां आपके साथ खड़ी हुई हैं। यह संदेश हमने दिया है। बहुत ही भव्य और सुंदर वातावरण में हमारे यशस्वी मुख्यमंत्री जी की उपस्थिति में आज यहाँ पर ये अनुष्ठान संपन्न हुआ मातृशक्तियों के द्वारा। मैं बहुत अभिभूत आज हमारे देश के यशस्वी प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी का जन्म दिवस है। समस्त छत्तीसगढ़ की जनता की तरफ से उनको बहुत बहुत बधाई, शुभकामनाएं। वो दीर्घायु हों, स्वस्थ रहें, इसी तरह से देश का नेतृत्व करते रहें। और आज बड़ा सौभाग्य का विषय है कि महिला मोर्चा और सनातन ध्वज वाहिनी की बहनों ने यहाँ पर हमारे प्रधानमंत्री जी के दीर्घायु के लिए खारून दाई की महा आरती का आयोजन यहाँ पर किए थे और विधिवत पूजन अर्चन करके खारून दाई की महाआरती किए हैं और उनसे प्रार्थना किए हैं कि हमारे प्रधानमंत्री जी दीर्घायु रहें, स्वस्थ रहें, उनके ऊपर आशीर्वाद रहे खारून दाई गंगा मैया का, और वो आगे भी नेतृत्व करते रहें। और ऐसे अवसर पर हमारे रायपुर के लोकप्रिय सांसद बृजमोहन अग्रवाल जी, राष्ट्रीय उपाध्यक्ष सुश्री सरोज पांडेय जी, महिला मोर्चा की अध्यक्ष विभा अवस्थी जी, रायपुर के महापौर मिनल चौबे जी, हमारे रायपुर ग्रामीण के विधायक हैं और सनातन ध्वज वाहिनी की बहनें, सबने मिलकर इसको बहुत अच्छे से संपन्न किया। संगियो, अभी आप मन देखे हवा कि कोन प्रकार ले यशस्वी जो हमर मुख्यमंत्री जी हावे, ओ हा अभी दीप प्रज्वलित करके जो खारून आरती हे, ओकर अपन उपस्थिति दर्ज कराइस हे। और लोगन मन में कितना हर्षोल्लास के माहौल रहिस हे। प्रत्येक आदमी मान लो गंगा किनारे जो घाट में आरती होथे ना, ओसने आरती के आनंद यहाँ लेत रहिस हे। जो भक्ति में जो रस होथे, वो रस ला अपन जीवन में उतार करके वो आनंद ला आज महसूस करत रहिस हे। संगियो, ये जो खारून आरती होइस हे प्रधानमंत्री जी के जन्म दिवस के उपलक्ष्य में, एमा आप मन का राय हे अपन कमेंट बॉक्स बता सकत हव। आप मन देखत हव सीजी भास्कर, मोर नाम है कान्हा राजपूत, रायपुर।